कोपा लगा सरला आउ गुड बाड़ सरला तीनटा बाड़ अच्छी और चारटा बाड़ अच्छी आओ से बाड़ अच्छी नंबर ओ हिमांशु हिमांशु कपा कपा लगा सर जीव बोधे लगुच कपा केंदी दुश्ची देख सीटा ए बाड़ सरची जे कौन हम ए पुल देख कर कपा लगाइबे ए बाड़ी गुंचाई गुंचाई ने बारची मु गुंचा रंजित जूल बल से लगा लेपो एनएस यार एनएस नानी गो नानी हाँ ओ हिमांशु ए आइबो बोल से जगह जो 3 दिन भीतर कप बार बार ए प्रवीण याड़ा से श्रीराम मगा कप लगे समस्ते नवड़े और माना सुजन कम जड़े बेसी दूर 5टा 6टा लगा सियाड़ सियाड़ लगा लगा समस्त लगा कहीं क्या लगा देखा न पकाए रंजित जो रायगड़ा स्टूडेंट सरी जाए एक रद्दे आउ एक रद्द अच्छी से पटे देख बसी बसी खाऊँ एनएस गुरु सियाड़ अच्छी आउ से मोड़ता कर बोधे दौड़ी एनएस गुरु देख गुरु आउ ए बाड़ अच्छी आउ से पटे बाड़ अच्छी रिनी ए रिनी यार देख के एनएस गुरु देख गुरु याड़े ए जो काय गई जो कपा टेके न देख देख देखा विजय प्लस या जय ए जिले